क्लासिकी अदब की अगर बात करें तो उन शोरा में आप किन को आप ज्यादा जिनसे इंस्पायर हुई, बहुत आप समझती हैं कि सीखा? पढ़ा तो सभी को पढ़ा, तब जी। भी पढ़ा था जब ज़माना तालिब इल्मी में। कैसे फिर उर्दू से कहते कहते पंजाबी में आ पाए और वो भी इतनी टिपिकल पंजाबी में? मैं उर्दू के साथ साथ पंजाबी थोड़ा लिख लिख के रखती रही हूँ। मौजूदा जो अदबी मंजरनामे को आप इसकी किस तरह तशरीह करेंगे? कुछ हमारे सोसाइटी में लोग हैं जो बहुत मशहूर हो जाते हैं। पे आप जैसी खूबसूरत शायरात जब आप जवानी में इसमें आप आई तो आपको तो बहुत सारे मसाइल का सामना करना पड़ता हो। हाँ, यकीनन करना पड़ा है। इसमें मैं इसको कन्फेस करती हूँ। हमारे कौमी सतह पर भी बहुत से अदबी इदारे मौजूद हैं, क्या वो इस मतलब तमाम सिनेरियो में उन्हें को भरपूर किरदार अदा नहीं करना चाहिए? इन सरकारी इदारों को अगर अदब की खिदमत ही नहीं करनी, अदब के मसाइल ही सॉल्व नहीं करने, पॉजिटिविटी दिखाई नहीं दे तो फिर क्या फ़ायदा हो। शाख़तन आपकी बाहों में हमायल होगी, वाह, एक लम्हे को हवा तक बिना हायल होगी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाजरीन। गुफ्तगू के आज के प्रोग्राम में आपका होस्ट, आपका मेज़बान शाहिद रज़ा हाज़िर खिदमत है। जैसा कि आप जानते हैं कि हमारे इस गुफ्तगू के सिलसिले में हम असर हाज़िर के अहम अदबी चेहरों को आपसे रूशनास कराते हैं। ऐसे हमारी अदबी शख्सियात, ऐसी कदावर शख्सियात जिन्हें आप इस प्रोग्राम में देखना चाहते हैं, जिनके बारे में आप जानना चाहते हैं, जिनको आप सुनना चाहते हैं। ऐसा ही एक चेहरा, ऐसी ही एक कदावर अदबी शख्सियत, 5 शेरी मजमूओं की खालिक खूबसूरत शायरा मेरी मुराद मोहतरमा रखशंदा नवीद साहिबा से है, जो कि आज हमारी मेहमान हैं। खुश आमदीद जी, आपने हमें वक्त दिया, आप यहाँ तशरीफ़ लाई, हम आपके शुक्रगुजार हैं। तो सबसे पहले एक सवाल, क्लासिकी अदब की अगर बात करें तो उन शोरा में आप किन को आप ज़्यादा जिनसे इंस्पायर हुई या जिनसे आपने मतलब बहुत आप समझती हैं कि सीखा? पढ़ा तो सभी को पढ़ा, तब भी पढ़ा था जब ज़माना तालिब इल्मी में। मैंने आपको बताया ना कि वो एक जब मेरी फ्रेंड्स जो हैं हंगामों में और इधर उधर होती थी, तो मैं अपने कॉलेज की किसी छत पर बैठकर मैं कोई किताब पढ़ा करती थी। मुझे अच्छा, याद, हाँ, उस मुझे वक्त भी, वाह, उस बहुत वक्त बड़ी भी। बात। तो ये है कि गालिब, मीर, मुसहफ़ी, दाग और आतिश, ये बुनियादी तौर पर वो लोग हैं जिनसे आप मतलब जी जिनसे मैं मुतासिर, ये क्लासिक। उसके बाद बाकी जितने भी हमारे, सब कोई नज़र से तो सब गुजरे। अच्छा, उसमें ये कि अगर हम क्लासिकी अदब की भी बात करते हैं तो अच्छा, एक बड़ा बुनियादी तौर में अपने तौर पे एक बतौर शायर मैं ये अक्सर सोचता रहता हूँ कि निसाई जो लहजे हैं, या उस वक्त कल्चर नहीं था, या क्या ऐसा मामला था कि निसाई अदब में हमें उस वक्त कोई नाम हमारे सामने ऐसे बुनियादी या एक नुमाया नाम हमारे सामने नहीं आता। जब आप दाग, गालिब, मीर, मुसफ़ी की बात करते हैं, इसकी क्या वजह है बुनियादी तौर पे? वही बात है कि वो पर्दे वगैरह का दौर था, जो लिखते भी थे, कोई इवन मेल भी लिखते थे तो वो अपने नाम को समटाइम्स जो है छुपा जाते थे। तो वही मैं समझती हूँ कि तालीम और उस वक्त का जो माहौल था हमारा, वो इतना ओपन नहीं था। उसमें फ़ीमेल को अपने इजहार की, अपनी उसकी इजाज़त नहीं थी। लेकिन फिर भी आप देखें कि जब हम कोई पुरानी दस्तावेज़ात देखते हैं, कोई फ़िल्में या ये वो, उसमें वो दिखाते हैं कि इधर मुशायरा हो रहा है और उधर पर्दे के और चिक के पीछे ख़वातीन का एक जो है उनकी नुमाइंदगी वहाँ पे दिखाई मौजूद होती है। पिछले मतलब आप 90 की दहाई की बात कर लें तो बहुत सारे नाम हमारे सामने आते हैं। तो उसके बाद अगर मौजूदा अदबी मंजरनामे की बात करें तो अब तो ख़वातीन जो हैं, मतलब जो शायरात का मामला है वो बहुत ज़्यादा है। तो हमें उस हवाले से बहुत सारे मतलब चीज़ों का सामना करना पड़ता है। कुछ स्कैंडल्स की शक्ल में चीज़ें सामने आती हैं, कुछ जेन्युइन और नॉन जेन्युइन का एक बहुत बड़ा क्वेश्चन मार्क है जो हमारे सामने आता है। इस मौजूदा जो अदबी मंजरनामे को आप इसकी किस तरह तशरीह करेगी अपने अल्फाज में? एक्चुअली हो ये गया है कि कुछ हमारे सोसाइटी में लोग हैं जो बहुत मशहूर हो जाते हैं। सियासतदान हैं, हमारे सहाफ़ी हैं, एक्टर्स हैं, ठीक है, जैसे हमारे हीरोज़ हैं, आप कह लीजिए। हमारे सारे चैनल्स पे आपने तो बहुत अच्छा किया कि आपने अदबी लोगों को शामिल किया, वरना हीरोज़ में वही एक्टर्स और एक लिमिटेड क्लास होती। कमर्शलिज्म का दौर ज़्यादा है। अब जब हमारा मुशायरा जो है वो इस स्टेज पर आ गया कि वो भी एक कमर्शियल परफॉर्मेंस का एक ज़रिया बन गया,
تو بہت سی نو آموز شاعرات نے یہ سوچا کہ یہ مشہور ہونے کا یہ بہت اچھا شارٹ کٹ ہے یہ. شارٹ کٹ ہے، اور انہوں نے پھر وہ خود لکھنا کم اور لکھوانا اور لکھ کے دینے والوں کا بھی اس میں کچھ فائنینشیل بھی معاملات آ گئے. تو لیکن میں یہ سمجھتی ہوں کہ بہت زیادتی ہے. آپ جو کام ادب کی بنیادی روح کو نقصان پہنچایا ہے کام لوگوں نے. نہیں کر سکتے، آپ کسی اور آپ کے اندر جو کوالٹی نیچرل موجود ابیلٹی ہے آپ اس کی طرف موو کریں. یقیناً کچھ ہوگی، یہ تو کبھی نہیں ہر ہو سکتا. انسان کے اندر کوئی نہ کوئی اس کے موجود آپ ہے. اگر شاعر نہیں ہیں تو آپ کچھ اور ہیں. اچھا، ایک اور بڑا بنیادی ہے، یہ ناظرین بھی جاننا چاہیں گے کہ خاص طور پہ آپ جیسی خوبصورت شاعرات جب آپ جوانی میں اس میں آپ آئیں بھرپور، تو آپ کو تو بہت سارے مسائل کا سامنا کرنا پڑتا ہوگا. ہاں یقیناً کرنا پڑا ہے، اس میں میں اس کو کنفیس کرتی ہوں. لیکن اگر آج آپ میرے ہم عصروں سے سب سے پوچھیں گے تو شاید وہ آپ کو بتائیں کہ دس از پاسبل کہ آپ کتنا سنبھل کر چلتے ہیں. یہ تو آپ کے اپنے ساتھ کمٹمنٹ ہے نا. آپ مشاعرہ پڑھنے جاتے ہیں تو آپ کو بیٹھنے کا سلیقہ ہے یا نہیں ہے. بالکل صحیح ہے. بہرحال یہ میں نے کبھی بھی کسی بھی چیز پہ کمپرومائز نہیں کیا. کیا اس میں ہمارے قومی سطح پر بھی بہت سے ادبی ادارے موجود ہیں، کیا وہ اس مطلب تمام سینیریو میں انہیں کوئی بھرپور کردار ادا نہیں کرنا چاہیے؟ بالکل کرنا چاہیے، کیوں نہیں. ان کا اور کام کیا ہے؟ ان سرکاری اداروں کو اگر ادب کی خدمت ہی نہیں کرنی، ادب کے مسائل ہی سالو نہیں کرنے، ان کا کوئی پازیٹیوٹی دکھائی نہیں دے تو پھر کیا فائدہ ان کا؟ ہاں، سال میں ایک کانفرنس، اس کا کوئی فائدہ نہیں. اس کا تو اس کے بھی دیگر عوامل ہوتے ہیں، اس کے بھی دیگر فوائد ہوتے ہیں جس کے لیے وہ ہوتا ہے سب کچھ. میں سب سے بڑا جو میرے لیے یا رائٹر کے لیے مسئلہ ہے، آپ دیکھیں وہ کتاب چھپوانے کا مسئلہ ہے. بالکل ایسے ہی کتنا بڑا پرابلم ہے. بہت بڑا مطلب پبلشر میں کہتی ہوں کہ میں لکھوں بھی، میں پہلے تو میں لکھوں اتنی کریزی سے، اس کے بعد پھر میں پیسے دے کر اور پھر میں کتاب چھپواؤں، اور پھر پبلشر کا کہنا بھی یہ ہو کہ جی یہ کتاب تو بکے گی نہیں، یہ تو بکتی نہیں ہے. شاعری تو کوئی پھر اس آپ کو خود نثر اپنے ذاتی خرچ پر لوگوں تک پہنچائیں بھی، پھر آپ ڈاک کا خرچ بھی آپ خود برداشت. مطلب یہ اس کے لیے یہ جو ادارے آپ کہہ رہے ہیں، میں یہ سمجھتی ہوں اگر کوئی یہ ذمہ داری لے لے کہ اگر وہ سمجھتے ہیں کہ یہ شاعری یا یہ نثر کی کتاب یہ اس قابل ہے کہ اس کو چھپنا چاہیے اور رائٹر کی وہ کوئی مدد کرنا چاہتے ہیں تو ان کو کرنی چاہیے. اس میں بڑی تلخ حقیقت ہے کہ دیکھیں 22 کروڑ کی آبادی والے ملک میں جب ہم بات کرتے ہیں تو ہمیں پتہ چلتا ہے کہ اس میں جو 300 کتاب چھپ رہی ہے، 500، اور وہ 300-500 چھاپ کے بھی آپ اپنے پیسوں سے لوگوں تک دیکھیں وہ بھی نہیں، سیل نہیں ہو سکتی وہ. تو یہ پھر استحصال ہے ایک شاعر کا، ایک رائٹر کا پوری طرح سے. بالکل ایسا یہ المیہ ہے. اچھا جی، یہ جو باتیں ہیں یہ تو ساتھ ساتھ چلتی رہیں گی آپ سے. اب ہم یہ چاہیں گے، کیونکہ ہمارا دل تو کرتا ہے کہ یہ باتیں جاری رہیں اور ہم بہت کچھ اور سیکھیں سمجھیں آپ سے، تو لیکن اس ساری صورتحال میں کہیں ایسا نہ ہو کہ ہم آپ کی شاعری کو مس کر دیں، تو ہمیں کچھ پلیز اپنی شاعری میں سے سنائیں. جی ضرور، کیوں نہیں. شاخ تن آپ کی باہوں میں حمائل ہوگی. واہ. شاخ تن آپ کی باہوں میں حمائل ہوگی. واہ. ایک لمحے کو ہوا تک بھی نہ حائل ہوگی. کیا اچھا ہے بھائی، بہت اچھا. ایک لمحے کو ہوا تک بھی نہ حائل ہوگی. اور دل کے جنگل کی طرف تیر بکف آئیں حضور. دل کے جنگل کی طرف تیر بکف آئیں حضور. کیا لہجہ ہے. اور کیا ہوگا کوئی ہرنی ہی گھائل ہوگی. کیا اچھا. اور کیا ہوگا کوئی ہرنی ہی گھائل ہوگی. اور میں کہاں رقص میں ساکت ہے میرا پورا وجود. میں کہاں رقص میں ساکت ہے میرا پورا وجود. جو چھنک اٹھی ہے احساس کی پائل ہوگی. واہ واہ واہ. جو چھنک کیا اچھے قافیے لے کے آئی آپ. کیا احساس کی پائل ہوگی. اور ایک یہی سوچ کے گھر رکھ لیا تنہائی کو. کیا اچھا ہے. کیا اچھا ہے. ایک یہی سوچ کے گھر رکھ لیا تنہائی کو. یوں ہی در در جو پھرے گی تو یہ زائل ہوگی. واہ واہ واہ. یوں ہی در در جو پھرے گی تو یہ زائل ہوگی. اور میں کہا کرتی تھی
रक्षंदा तेरे बारे में। अच्छा, मैं कहा करती थी रक्षंदा तेरे बारे में, तू न बातों से किसी बात की, तू न बातों से किसी बात पे माइल होगी। वाह मैं वाह कहा वाह, करती थी रक्षंदा बहुत तेरे अच्छे, बारे में, बहुत अच्छे। तू न बातों से किसी बात पे काफिया माइल बंदी की होगी। अलग से दाद है, बहुत अच्छे। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। रक्षंदा जी, ये तो है आपका उर्दू लबो लहजा, लेकिन हम आपके पंजाबी लबो लहजा के भी उतने ही कायल हैं जितनी कि आपकी उर्दू शायरी से हम इंस्पिरेशन लेते हैं। और ख़ास तौर पे मेरी ये फरमाइश होगी कि वो जो आपकी उर्दू की पंजाबी किताब है हाली आटा विस्मया नहीं, जिससे आपने ये नज़्म से ये जो टाइटल जो माखज़ लिया है, अगर वो हमें आप सुनाएं तो। चलिए, ज़रूर ज़रूर। ये किताब का नाम भी मैंने इसी नज़्म से, जैसे आपने कहा, मैं वो पेश करती हूँ। हाली छेती ना कर अड़िया। आहा, हाली छेती ना कर अब तो अड़िया। पंजाबी बड़ी खूबसूरत बोलती हैं। हाली छेती ना कर अड़िया, हाली आटा विस्मया नाही। आहा, जरा ठहर आग नहीं तपी, वाह, जरा ठहर आग नहीं तपी, वेले दी सुई अड़िया, एक कड़ियां गिन गिन खपी। आहा, ते जिवें खाब अवलड़े हेठां सरहाने दे ना दबन, जिवें रूप दे बाजों लीड़े किसे तन उपर ना फब्बन, आहा, ते एक पासे तांगे तैनू, तैनू मोनियां रोटियां लब्बन। क्या ते कहने। हाली छेती ना कर अड़िया, हाली आटा विस्मया नाही। आहा, आहा, ते हाली सेक नू रहन दे निम्मा, अच्छा है। हाली सेक नू रहन दे निम्मा, निम्मा। ए अग जरा होर भी ताल है, ते मेरा दिल ए चिड़ी दे वांगू, एनू पोरा दाना पाल है, आहा, एनू पोरा दाना पाल है, हाली छेती ना कर अड़िया। ते पहला अख दा दीवा बाली, आहा, पहला अख दा दीवा बाली, तन कुंदन होली होली, सोने दे विच तू टाली। क्या ते कहने। इस डली नू प्यार दी अग विच जिन्ना चाहवी ओना गाली, ते मैं भी शौक दा मिठा गुन गुन, आटे दी तौन विच पावां, तद चूड़ा हथों लावां, हाली छेती ना कर अड़िया। आहा, आहा, जे कच्ची पक्की रोटी तेरे मेरे अगे आवे, चन वेख तमाशे सारे, आसमानी हसदा जावे। क्या कहने। ते जे तू मिठड़ी रोटी खानी, जे तू तांग मिलन दी लानी, जे मैं तेरा संग हंडावां, जे मैं कोपल वंगरी डाली तेरे गल दे विच सजावां, नाले मोरनी बन तेरे अगे खिल खिल के पहला पावां, मैनू कर तू पहलों पानी, आहा, जे तू आहा, मिठड़ी रोटी खानी। खाने। ते बीबा मिठा चख के वेखी, मेरी नींदर वाले सुफने अखियां उत्ते रख के वेखी। क्या अच्छा है। इस बाग बगीचे अंदर फुल बूटे फेर बनावी, मनु नरम हवा जही कर ले, भावे पीवी भावे खावी, आहा, हाली आहा, छेती ना कर अड़िया, हाली छेती ना कर अड़िया, हाली आटा विस्मया नाही, हाली चूड़ा मेरी बाही, हाली ठहर अग नहीं तपी, इस पल दे मारे चाननी, किन्ने कोठे टीले टप्पी, आहा, हाली आहा, छेती ना कर अड़िया, हाली आटा विस्मया नहीं। क्या कहने, बहुत अच्छे, बहुत अच्छे। शुक्रिया, बहुत शुक्रिया।